जे पोहरागर प्रकरण हियो छ हमार सोबत, ऊपर काई रिप्लाय आयो छ, तो म तमेन स्पष्टीकरण दूचू की मा पर जे आरोप लगारे छ, काई मारी रेकॉर्डिंग वायरल कररे छ, ओर बादे मा एक व्हिडिओ वायरल कररे छ जयसिंग राठोड की बापू मार अन ओर पर्सनल लढाई हेती, तो म तमेन 2 मिनिट बोलूचू। म जर केनी फोने पर बोलरो हुई 20 मिनिट, तो 20 मिनिट पूर्ण रेकॉर्डिंग रेन चाव, ना की एडिट कर करन 5 second, 15 second, 10 second recording. ई पहिलो मुद्दा। अन मनक्या बोलच तो दोई बोलच, एक मनक्या करच बोलीन, तो फक्त वो रेकॉर्डिंग मारोच आवाज का छ, बाकीरेर आवाज का छेई? कारण की ओर लारेर कारण फक्त ईच की येन जो कोणी एडिट वगैरे करन ताणी जे ओर मास्टर माइंड छ वोन बणान देरो। दुसरो मुद्दा मारो ईच की तम केरे छो की मार अन ओर पर्सनल लढाई छ, मन जो कोणी गाळी दिनो छ, तमेन म एखांदी वेळेस क्यू, तो मन को जे टाइमेन तम हमेन आड आये, वो टाइमेन तम काई के लागे की हमार रामावतेर प्रश्न काढे, ओर बादेम जितेंद्र महाराजेन कहा गाळी दिने करन काढे। वो टॉपिक सोडन ताणी तम जो कोण आप दुसरो टॉपिक बोलरे छो। आणि जे तमेन काई लखन देरो छ, जे तमार उचे ते काई हात मेलन ताणी काई केरो छ नी, आणि जे तमेन शिकारो छ नी, वो क्लियरली आज जो कोण दिखागो छ। मार महाराष्ट्र मार भाई म्हणून फक्त अतरा केच, जे जयसिंग राठोडेर व्हिडिओ छ, तम जर ध्यान लगान देखे, तो ओर चश्मा माई तम देखो की वोन जो कोण लखन दे मेले छ, वो जो कोण वाचरो छ। अरे कतराक दन तम एंडे बणाळ छो? जयसिंग राठोड एक कत छेई, वो जे हमेन मार मेले छ, वो प्रॉपर वत्तेर पोहरा देवीर छिजाबर छ। वोरो तम का कोनी हाय उल्लेख कररे? जत्तेस ताणी कारवाई हेनी, 2 दनेर वेळ देरे छा हम, 2 दनेर। 2 दनेर मार महाराष्ट्र मार भाई म्हणून विनंती छ, जर ये मनक्यान अरेस्ट न किदे आणि ओर लारेर मास्टर माइंड कुण छ येर जर पडताळणी न ही, आज हमार सरीक लोगून माररे छ वो, तो तम उनुर भाव काई छो? ये पोहरा देवी जाग मालम छ काई? ये असे घणे प्रकरण घडमेले छ जे की दाबेर प्रयत्न करमेले छ। हमार फक्त विनंती अतरी छ की हमार गलती काई हेती, हमार गलती ई छ काई की मन जरी मार देते तो म वतरा कोनी हाई करतो। मार सोबतेर छिजाबर जो कोणी 8-8 दनेती पगेती चालरे छ, आणि उनुन जो कोणी तम पकड पकडन माररे छो, ई कतराक योग्य छ? सेवा भायार तम वंशज छो कोचो, हमेन कोचो की सेवालाल महाराज साल भरे माई तमेन डाग दिय, हम मार खावा, आणि आजी हमेनच डाग दिय काई? येर न्याय फक्त समाज करिय, आणि जे टाइमेन समाजेन हम आवाहन कर्या, वो टाइमेन तमेन आयेर छ न येर जो कोणी तम निर्णय लगायो, ई म पूर्णपणे समाजे पर सोड दिनो छू। ये समाजेन न्याय मिळन चाल करन ताणी हम जे लढरे छा, काई हमारी चुकी हेगी काई? जे प्रकारेती मार आई वडील आरे छ, मार बाप याडी तरी रोवच, मालम छ काई, याडी तरी रोवच, याडीर मन घणो मोकळो रच। पण जे प्रकारेती मार बापेन तम रवाडे छो न तम आयेवाळे काळे माई फक्त मारी हे जाय दो, तमेन न जर तमार घरे माई घुस घुसन ताणी भार काढन ताणी समाज हुड्यांग न लाय नी, तो मार नाम विनोद आडे छेई।